જોઈ રહ્યા છો મહત્વપૂર્ણ સમાચારો સાથે હું સામે આવી રહ્યા છે કે મુંબઈના ના ગોરે ગામ લઈને એક ફિલ્મ સામે વાંધું ઉઠાવવામાં આવ્યું છે વાનખેડે આરોપ લગાવ્યો છે કે રેડ ચીલી ફિલ્મ સત્યવયમ જયતેનો મજાક ઉડાવે છે અને પોલીસ અને અધિકારીઓનું પણ અપમાન કરે છે તરે ન્યાય માટી કોર્ટ નો સંપર્ક કરવા તેમણે કહ્યું છે અને આ સાથે જ તેમણે કહ્યું કે તેથી જ તેઓ કોર્ટમાં ગયા અને કોર્ટે બધાને નોટિસ પણ જારી કરી છે પરંતુ હજી સુધી આનો કોઈ જવાબ આવ્યો નથી જેને લઈને વધારે અત્યારે કાર્યવાહી અને તપાસ ચાલે છે સર નમસ્કાર સર બને માત્ર કે સર દિલ્હી કોર્ટ મે જો મામલો દાખલ किया है उसमें નોટિસીસ आई है क्या कहना चाहेंगे सर इस मामले में मैं यही कहूंगा कि जो સત્ય होता है उसकी जीत होती है अभी तो सिर्फ शुरुआत है और मुझे पूर्ण विश्वास है हमारे न्याय प्रणाली पे कि मुझे ज़रूर न्याय मिलेगा अभी नोटिस इशू हुई माननीय दिल्ली हाई कोर्ट की तरफ से तीस तारीख को आगे की हियरिंग है सर आपके परिवार को भी काफ़ी मैसेजेस आ रहे हैं बांग्लादेश से और अलग अलग कंट्रीज से आ रहे हैं क्या टाइप के मैसेजेस हैं और क्या कहना चाहेंगे देखिए मेरा ये सिर्फ कहना है कि मैं एक आई अधिकारी हूँ मैं गवर्नमेंट सर्वेंट हूँ तो उसका मेरे परिवार से कोई लेना देना नहीं है लेकिन इस चीज़ के वजह से मेरे परिवार में मेरी महिलाओं को अगर कोई फैन यू नो क्लब्स कोई बांग्लादेश में है कोई पाकिस्तान में है कोई यू में है वहाँ से अगर अपशब्द धमकियाँ और गंदे प्रकार के मैसेजेस आ रहा है तो ज़रूर मैं न्यायालय के सामने इसको रखूँगा और ऑलरेडी मोर देन हंड्रेड पेजेस के मैसेजेस हमने रखा है जिसका मुझे हंड्रेड परसेंट विश्वास है कि इसका संज्ञान कोर्ट लेगी सर आप इस केस से रिलेटेड कुछ कहना चाहेंगे जो फिल्म में जिस तरह की छवि खराब की गई ऐसा आपका आरोप है पुलिस की छवि क्या क्या चीज़ें ऐसी आपको इस फिल्म

તેમાં ચાર પુરુષ અને ત્રણ મહિલાઓ ફસાયા હતા આગની માહિતી મળતા જ ઘટના સ્થળે પહોંચેલી ક્વિક એક્શન ટીમે તાત્કાલિક સોળમાં અને ઓગણીસમાં માળે ફસાયેલા લોકોને નીચે ઉતાર્યા સાથે મીટર રૂમમાં આગ લાગવાને કારણે સમગ્ર ઇમારતમાં ધુમાડો ફેલાઈ ગયો હતો જેના કારણે ઘણા લોકો બેભાન પણ થઈ ગયા હતા બધા રહેવાસીઓને સારવાર માટે હોસ્પિટલમાં દાખલ કરવામાં આવ્યા છે અને ફાયર બ્રિગેડે આગ પર કાબુ પણ મેળવ્યો ઇમારતમાં કોઈ ફસાયા હોય ત્યારે એવા કોઈ અહેવાલ પણ નથી સામે આવ્યા का मुख्य कारण है कि इलेक्ट्रिक डक सील नहीं किया है फिर से हम लोग यही अपील करना चाहते हैं कि जो हाईराइज बिल्डिंग्स है उसमें सब जन ने अपना अपना इलेक्ट्रिक डक हॉरिजॉन्टल लेवल पे सील करना चाहिए अगर कोई फायर होती है अंगार होती है तो वही वो बुझ जाएगी कितनी टोटल आई थी यहाँ पे टोटल चार से पाँच गाड़ी आई थी और थर्टी टू फोर्टी मिनट में ये पूरा नियंत्रण में आ गया हमारी टोटल चार टीम थी फायर की, गाड़ी है। फायर की चार गाड़िया थी हमारी एक सेवेंटी मीटर प्रोरटो है हाई हाई राइज राइज बिल्ड हाइड्रोलिक हाँ है, हाँ है फायर फाइटिंग व्हीकल है फायर इंजन है और कलम्बोली से एक पनवेल कारपोरेशन की टीम भी आई थी ओवरऑल तीस से चालीस मिनट में तो कंट्रोल में आ गया और कूलिंग का काम हमारा और आधा घंटा चल रहा था मतलब डेढ़ घंटा तक ये फायर हम लोग ने कंट्रोल में लेके आये कोई इंजरी कोई इंजरी नहीं थी सिर्फ जो चार जन थे वो अनकॉन्शियस थे उनको हम लोग ने हॉस्पिटलाइज किया है

इन लीगली हम लोग उसको ऑक्यूफाई कर लेते हैं बहुत जन उसमें स्टोरेज बना देते हैं तो ये सारे मुख्य कारण है, दो तो तो है। ये दो टीनेजर है और दो एडल्ट है तो उसमें से एक ही जन अनकॉन्शियस थे बाकी तीनों जन स्टेबल थे जब भी हम लोग ने उनको भेजा था बट अभी चारों जन स्टेबल है ऐसा सुन लिया प्रवीण बोर्ड के महाराष्ट्र ने नागपुर में हजारों विरोधियों लव जिहाद विरुद्ध धर्मांतरण विरोधी कायदा नाम અમલીકરણની માંગણી સાથે રસ્તા પર ઉતર્યા સિંધુ એકતા મંશના બેનર હેઠળ વિરોધ પ્રદર્શન યોજાયું અસાથે વિરોધીઓ મધ્ય પ્રદર્શન અને ઉત્તર પ્રદેશની જેમ માં પણ હવે ધર્માંતરણ વિરોધી કાયદાના અમલીકરણની માંગ કરી રહ્યા હતા વિરોધીઓ શહેર પોલીસ સ્ટેશન પહોંચ્યા જ્યાં તેમણે પોલીસ અધિકારીઓને તેમની માંગણીઓનું પત્ર સુપરત કર્યું નાગપુરમાં છેલ્લા કેટલાક મહિનામાં ધર્માંતરણની આડમાં લવ જેહાદના કેસમાં વધારો થયો છે અને વિરોધીઓ આના પર તાત્કાલિક प्रतिबंध मुकवानी मांग करी रहा है आज जो ये प्रोग्राम आयोजन किया सिद्धू एकता मंच का किया आज हमारे इस मंच पे सारे हमारे समाज के जितने संत थे वो एक दर यूनाइट होके पंचायतों ने यूनाइट करके सिर्फ हमारा एक ही मिशन था कि हमारे बीच जो धर्मांतरण हो रहा है जो लव जिहाद हो रहा है उसको कैसे रोका जाए और ये जो गवर्नमेंट जो बाकी स्टेटों में नवजात को लेके धर्मांतरण को लेके जो कानून आठ दस स्टेटों में हुआ है राजस्थान में आज लागू होने के बाद जो सुप्रीम कोर्ट में बाकी लोगों ने इसको चैलेंज किया 180 लोगों ने कि क्यों नहीं होना चाहिए तो हम अपने स्टेट में ये रिक्वेस्ट करते हैं कि ये धर्मांतरण का कानून यहाँ पे लागू होना चाहिए और ये यहाँ पे नहीं होना चाहिए ये लव जिहाद का मामला यहाँ से ख़त्म होना चाहिए धर्म परिवर्तन क्यों करें हम पाँच पाँच हज़ार साल पुरानी आठ हज़ार साल दस हज़ार साल पुरानी हमारी संस्कृत है हम संस्कृत को क्यों रूट को ख़त्म करना चाहिए तो इसलिए हम अपने समाज को यूनाइट किया आज अवेयरनेस दी और इसका जो आज दिया जो था ना यहाँ से यहाँ से शुरुआत हुई और ये देश भर में चलेगा

સ્પષ્ટ થયું નથી ત્યારે જિંદલ ફાયર બ્રિગેડની એક ગાડી ઘટના સ્થળે પહોંચી ગઈ અને આગને કાબુમાં લેવાના પ્રયાસો પણ કર્યા અને શાહપુર તાલુકા તહસીલદાર પરમેશ્વર પરિસ્થિતિ પર નજર રાખી રહ્યા

કોલાપુરના ચાંદગઢમાંથી ધરપકડ કરાયેલા આરોપી પંદર ઓક્ટોબર સુધી પોલીસ કસ્ટડીમાં છે ત્યારે કોલાપુર જિલ્લાના ચાંદગઢ મત વિસ્તારના ધારાસભ્ય શિવાજી પાટીલને હની ટ્રેપમાં ફસાવવાના પ્રયાસને ચોંકાવનારો કિસ્સો પ્રકાશમાં આવ્યો છે તો આ કેસમાં થાણે પોલીસે ચાંદગઢ તાલુકાના માંડેદુર્ગ ગામના એક યુવકની ધરપકડ કરી છે આરોપી મોહન જ્યોતિબા પવાર જેની ઉંમર છવ્વીસ છે અને તેની બહેનના મોબાઈલ ફોનનો તે ઉપયોગ કરીને ધારાસભ્ય પાટીલને અશ્લીલ ચેટ ફોટા અને વિડીયો મોકલીને હેરાન કર્યો હતો તેણે દસ લાખ રૂપિયાની માંગણી પણ કરી હતી અને જો તેઓ પૈસા નહીં આપે તો તેમની રાજકીય છબી ખરાબ કરવાની પણ ધમકી આપી હતી હતી થાણે અને અને પોલીસે સંયુક્ત તપાસ હાથ ધરી આરોપીની ધરપકડ કરી પ્રારંભિક તપાસમાં જાણવા મળ્યું છે કે આરોપી મોહન પવાર ખેડૂતનો પુત્ર અને બીએસસી નો વિદ્યાર્થી છે નોકરી ન મળવાને કારણે માનસિક તકલીફને કારણે તેણે આ પગલું ભર્યું પોલીસે હાલમાં આરોપીને કોર્ટમાં રજૂ કર્યો છે કઠે તેને 15 ઓક્ટોબર સુધી પોલીસ કસ્ટડી માં રાખવાનો આદેશ પણ આપ્યો છે ને પોલીસ હવે કેસ પાછળના હેતુ અને આરોપીની બહેન પરણિત મહિલાની ભૂમિકાની તપાસ પણ કરી રહી છે. ચિતલસર પોલીસ સ્ટેશન મે સીઆર નંબર 48 468 પબ્લિક 25 એ યે એક એક્સ્ટોશન ઓર વિથ હાઇટ આટ કા એક મામલો दर्ज ہوا تھا. इसमें माननीय विधानसभा के सदस्य उनके इंफॉर्मेशन पे ये गुना दाखिल हुआ था। एक इसमें आरोपी हमने कल अरेस्ट किया है बेसिक इस गुने की है कि ये जो लड़का है वो woman, वो एज अ जो लोग थे उनको करता था, उनसे एज अ लेडी बात करता था और उनसे कुछ पैसे की डिमांड भी की थी ये केस में उन्होंने पांच से दस लाख की डिमांड की थी ये इंस्टा से कुछ फोटोज डाउनलोड करता था और वो लड़की वो है ऐसे उनसे बात करके उनसे अलग अलग तरीके से बात करके उनसे पैसे की डिमांड कर देता है ये बेसिक मामला पुलिस के सामने आया तो पुलिस ने पूरा इंफॉर्मेशन इन्वेस्टिगेशन करके एक आरोपी को इसमें अरेस्ट किया है आरोपी को पंद्रह तारीख तक पुलिस कस्टडी है उनके विधायक की क्षेत्र में हो रहता था, था उसका आरोपी जो है जो बी तक पढ़ा है और सम्मान्य जो विधानसभा सदस्य है उनके ही कॉन्स्टिट्युएंसी का रहने वाला है उनका पहचान वाला है बेसिक uh, इंफॉर्मेशन हम और इन्वेस्टिगेशन uh, में ले रहे हैं कि किस कि, कि, कितने लोग इसमें इन्वॉल्व है किन किन लोगों को ऐसे ऐसे मैसेज पे उन्होंने बात की है और कौन कौन अदर लोग भी इन्वॉल्व है ये इन्वेस्टिगेशन में अभी आना बाकी है सर साइबर का मामला थाने पुलिस साइबर में कितने एक्टिव है ये थाना पुलिस साइबर का ये जो आई टैक्ट लगा है इसलिए ये मामला सामने आया है लेकिन पूरा थाने में हर पुलिस स्टेशन में एक साइबर के ऑफिसर एक टीम उनके साथ चार पांच लोग ऐसी टीम हर पुलिस स्टेशन में एक्टिव है तो ये बहुत अभी थाना पुलिस एक्टिव रोल निभा रही है कि साइबर गुने जल्द से जल्द क्रैक करें दरअसल उसमें एक महिला का वीडियो सामने आया है जिसकी बहन बता रही है इसके आधार पर प्राथमिक इंफॉर्मेशन में ऐसा दिखता है कि एक मान्य जो उनसे बात कर रहा था उसने एक लड़की का फोटो आधार कार्ड का एक फोटो भेजा था अब वो लड़की कौन है उस पे भी हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं सतीश सोनी साद शुक्रवार न्यूज़ महाराष्ट्र